प्रशिक्षण देवा है मोबाइल से भी और वह करता भी हैं। और एक वीडियो देखवा सब जगह, आज यहाँ कल वहाँ कहाँ जगह बहुत प्रचार प्रसार में हम के टीम में बहुत बड़ा सहयोग करता भी है। ओके, हम धन्यवाद देवे चाहिए। मानसी दुराव रेलवे में है, रांची में रहे, ओकर बाद धनबाद, धनबाद से भी पतरातू स्टेशन में है और इनकर घर नवाडी, पतरातू नवाडी में है, भी समय दिले है। ओकर बाद नागेश्वर मुंडा जो रामगढ़ जिला से अध्यक्ष बना ही अपन गांव कर मुखिया है, वो भी समय दिले हमके बीच में। और चित्रंदा के साथी दादा भी आए हैं, फौजी रिटायर है, भी समय दिले उतना दूसरा के। बाकी गांव कर अगल बगल यही टोला चटान में सब आए हैं, माए बहन सबके साथ जय धर्म। मंजू राव अकेला एक महिला देखेला कि हमन के सारूड़ा बराबर इसी दिन पहुँचेला और भी कहीं प्रोग्राम वाले हुए पहुँचेला, कहीं घर सकती है तो वहाँ भी पहुँचेला या कहीं गिरी परिवार से तो वहाँ पहुँचेला। एक का मानसिकता है ना मानसिकता? तो एक महिला आगे पीछे कोई सहयोग करता नहीं है, उसके बाद सब जगह बेचारी जाएगा। बहुत कष्ट और तकलीफ काय के साथ बीतत है ई जानत। रात बिरात कहीं रुक जाला, फिर उसे ना फिर अपने रोजा रोजगार सारा चीज कर। लेकिन एक मानसिकता है कि हम सरना है, सरना का बाल बच्चा है, मेरा धर्म कर्म सरना है, रीति रिवाज सरना है, तो हम करेंगे, चाहे अकेले करेंगे तो करेंगे, लेकिन करेंगे। इस गांव के आदमी सबके चिंतन करना चाहिए कि रामगढ़ जिला में आज 60 62 सरनम पूजा होएला, ये भी रामगढ़ जिला में ही है। बगल में भंडरा है, गेगदा है, कुरसे है, बलकुदरा है, चनगड्डा है, बलकुदरा है, इधर डुड़गी, हेहल, सिद्धवार, सारू के मेला लगे रहे, 400, 500, 1000 आदमी जुटे रहे 20 दिन में, सब जात के आदमी, सब राजपूत, ब्राह्मण, तेली, सुंडी, बनिया सब। अब ब्राह्मणों कहला कि मंदिर में हम इनके रोजी रोजगार से पूजा कर, लेकिन एक से बड़का कोई मायने नहीं। ये धरती प्राकृत हम इनके उराव मुंडा कहते कि कहाँ से लाइन थी मैं बृहस्पतिवार पूजा? अरे भैया, लाइन नहीं है, नौ ग्रह है न, नौ ग्रह में बृहस्पतिवार भी एक ग्रह है और सबसे बड़का ग्रह, सबसे सुंदर ग्रह है। बृहस्पतिवार ग्रह में केकरो ठुनका ठुनके नहीं लगेगा। आप बृहस्पतिवार ग्रह सबसे बड़का ग्रह, बहुत सुंदर ग्रह है, केकरो नुकसान भी नहीं कलक, खाली फायदा देवे। तो हमीन के जब धरती प्राकृतिक बनलक, उस समय सबसे पहले अगर मानव जीवन में कोई उत्पन्न होला तो हमके आदिवासी मुंडा, उरांव, हो, संथाल, खड़िया, गंजो, बेदिया, ठीक है। और हम बेहड़ जंगल में रहते रही, हम एकदम बेहड़ जंगल में जहाँ एकदम भालू, सियार, शेर, हाथी, घोड़ा रहते रहे, से हम हमके जन्म कर्म होले। और उस समय से हम इस धरती माई प्राकृतिक पूजक हाँ, ये हमें हमारे पूर्वज धरती प्राकृतिक पूजा करे, मंदिर मस्जिद के नहीं पूजा करे, मूर्ति पूजा नहीं करे। हम प्राकृतिक पूजा, हम मूर्ति पूजा हमें नहीं लगी। आज से 20 साल पहले रांची मुंगा पूरे देश के आदिवासी हमें जुट लिया है, दिन भर, रात भर, फिर दिन भर, दूसरा रात खत्म होते 2 दिन 2 रात जगली हमें। तब राजी पढ़ा प्रार्थना सभा नाम रखल गया। बहुत सा नाम वाले कि पूरे आदिवासी पूरे देश में हम लोग हैं तो कौन नाम से हम लोग जुटेंगे? सिनेमा हम देखते हैं, उसका तो शोले पिक्चर है तो फलना पिक्चर है, उस तरह आदिवासी का नाम होना चाहिए कि हम लोग का नाम क्या हो। नाम रखल गया राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा, पूरे देश का आदिवासी। राजी मतलब दुनिया का आदिवासी, पढ़ा मतलब हम नहीं हेडघाट में हमके परगना, कौन परगना पड़े? पलानी। पलानी, पलानी परगना है। हाँ, पलानी परगना। परगना ना, पलानी परगना। तो कहर मतलब रांची जिला में है 20 गांव के एक पढ़ा, 25 गांव के एक पढ़ा, 10 गांव के पढ़ा, 12 गांव के पढ़ा। तो हम इनका कहीं परगना पढ़ा के उन्हें पढ़ा, हम परगना 25 गांव, 10 गांव, 12 गांव हम कर लिए परगना, है ना? तो राजी दुनिया का आदिवासी, पढ़ा मतलब परगना। फिर एक साथ हम इतना गांव के जुटली, एक क्षेत्र के हम के बेड़ा उठाए कि 20 गांव, 10 गांव में जुटवे, वो होले पढ़ा परत ये परगना। तो राजी पढ़ा सरना जानबे करत है हम इनके अपन चीज लगे प्रार्थना सभा जे हम रोज दिन पूजा पाठ के माँ के आराधना स्तुति करेगा, सबके माँ बाप पूरा खानदान के याद कर लिया। तो राजी प्रार्थना सभा के पूरा भारत में देखा, टीवी मोबाइल खोल के देखा, राजी प्रार्थना सभा का सभा कहाँ हो रहा है? तो रांची जिला फलना जगह हो रहा है, कहाँ उड़ीसा में हो रहा है, कहाँ छत्तीसगढ़ तो मध्य प्रदेश हो रहा है। आज लोहरदगा में अगले साल हम इन फरवरी में सभा कर ली, कम से कम 1.5-2 लाख का भीड़ रहे कौन दिन और रात और पूरे देश से आदमी आल है, सब जगह के जात, मुंडा, उरांव, हो, संताल, खड़िया, भील, गुजराती सब आले और सब आबाद कि हम लोग एक हैं। हम लोग को बांटा गया है। कौन बांटा है? तो राजपूत और ब्राह्मण लोग बांटा है। तो मुंडा है, उरांव है, चुनन है, पांड है। लेकिन हम लोग आज 20 साल से कर रहे हैं। करने के बाद यहाँ तक आ गए कि पूरे देश में आदिवासी एक साथ आए हैं, गोलबंद होंगे, एक साथ चटाई में बैठना शुरू। अभी हम लोग कई ज़्यादा बैठा है, उरांव है, हम मुंडा हैं, संथाल कोई नहीं ना है, उधर सविता बेदिया है ना, कोई गंजू भी होंगे नहीं, तो है ना। तो कहने मतलब कि आज हम इन अगर शादी ब्याह करत थे तो पहले मुंडा मुंडे के नेता देते रहे शादी ब्याह मरकी में, बेदिया बेदिया के, उराव उराव, संथाल संथाल, खड़ी खरीद देवत रहे। और दूसरा तीसरा हम के जेकर सही है, जेकर दोस्ती गांठ बंधल वाला है ना, अरे फला सही है कर दे नेता रे आते सही है ना, ये करत रहिए। लेकिन आज राजीव प्रार्थना के माध्यम से हम कोई भी प्रोग्राम करे सब जात के आदमी आते। हम 2007 में कुजुम घर बनाइए तो पूरे झारखंड है दूसरा राज्य से हम घर गिरी पर थे आदमी यार, एकदम कहने के बाप ही का हो रहा है, सबके नेता दे राजपूत भूमियार तेली बनिया सबके सब आलत देख ले कि बाप रे ऐसा पूजा जिंदगी में नहीं देखे हम। और 30-35 ठो पहान, एगो नहीं 30-35 ठो पहान एकदम 12 लगता उनके भजन है, 3 बार परिक्रमा, बड़का घर है परिक्रमा होला एकदम 10-15 ठो मांदर बजत रहे एकदम बढ़िया से। और पूरा धोती गंजी दिली पहाड़ मन के सजाए के एकदम दौरा लेके सूप लेके सब नेक नियम होला सामान लेके पूरा 3 बार परिक्रमा के हमारे घर में गिरी परस होला, देख के दुनिया दंग हो गया कि आदिवासी समाज ऐसा तो होगा, आदिवासी में हम लोग प्राकृतिक पूजा, हम मूर्ति पूजक नहीं है, है ना। तो 2010 में भी सुप्रीम कोर्ट कहला कि जिस दिन आदिवासी आदिवासी प्राकृतिक पूजक है और जिस दिन आदिवासी धरती प्राकृतिक पूजा को छोड़ देगा उस दिन दुनिया तूफान पर रहे होकर खत्म हो जाएगा। बूढ़ा सब बोलता है कि बहुत पाप हो गया ना, अब दुनिया खत्म हो जाएगा, तो बात वही हो जाएगी। तो हम असली धरती का बाल बच्चा है। हम बोलते हैं कि बोलते हैं आदमी सरना मत कहाँ कैसन का है नहीं है कहाँ लान लथी मने लान कोई नहीं, जेके पहले हम वन देवी बोलते रहे सरना माए। और सरना माए वास कहाँ है, जहाँ सखुआ के पेड़ है, सखुआ पेड़ भी हम इनके माँ के वास होले हुए स्थान होले दिले नहीं है, माँ का स्थान खुद चुन ले के सखुआ पेड़ तो मेरा हमारा स्थान रहता। और सखुआ पेड़ में अगर सरना स्थल है हम धूमन जाना धूमन की नहीं है तो धूमन में कोनो मिलावल है माँ के दूधे के है सूखा फिर धूमन बनावे हमें कितना अच्छा सोन। आ घर में सुबह शाम खाली कुछ नहीं धूपदान आग जलावा आ तनी धूमन जला के माँ के विनती प्रार्थना करा कि माए हम तोर बाल बच्चा लगे ले तो हम आरती देवत हियो है तो धूम तो हमर बाल बच्चा रखवाली करबे, धन संपत्ति नहीं बचाओ उके तनी ध्यान देबे, बाल बच्चा के पढ़ाई लिखा दे, रोजी रोजगार दे। एकदम 1 साल 6 महीना करके उनके परिवर्तन हो जाता घर में। हम इनके पक्का 20 साल के अनुभव, हम पान समाज से ये हम खुद नहीं जानते मुंडा पान कैसे का पूजा पाठ और का है से, लेकिन जो बहुत करते करते बहुत अंदर से के लिए तो मैं साक्षात्कार खड़ा हो जाता। हाँ बेटा का हो ऐसा ना हो, हम ऐसा नहीं होता एकदम हो तो बेटा हो जाएगा काम एकदम साक्षात्कार दिख तो करभक मन से तब और नहीं करभक तो कहानी कुछ और है ना। तो ये सत्य है। और धरती प्रकृति हम इनके हम कहाँ जन्म कर हमके माँ खोख से जन्म कर्म होले, धरती प्रकृति कौन सी है माँ का आंचल है जी हमके जन्म कर्म है से करी आंचला है कि पूरे धरती प्रकृति माँ का आंचल है। माँ बोले हम जरा जन्म कर ले कोई भूखे नहीं मरते, जितना जीव जंतु है इस धरती में कोई भूखे मरेगा का कोई नहीं मरेगा, सबके हाथ दाना पानी के दिले जे माँ हमके जन्म कर से दे अपन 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 आंचल में अपन धरती दे सब कुछ। और बाप हम इधर के है क्या ये क्या हम सिंह बोंगा कहिए मुंडा भाषा में, में धर्मेश संथाल में सिंह बुंगा सूर्य भगवान है ना, हमके बाप है का प्रवेश देते कोई से का है माँ हमके जन्म करे हर दाना पानी सब दो है, लेकिन बाप ऐसे एकदम सीधा रोशनी दे लग जा दुनिया देख बाबू तो दुनिया कहाँ कहाँ खोज रखवाला कर अपन चीज के अपनाओ अपन के कर, एक से बढ़कर दुनिया में कोई भगवान है का। मंदिर मस्जिद गिरजा द्वारा जिस तरह घर बना ले हैं हम इनको मुंडोरा घर बना तो हाँ 1900 इतना में चाहे 2000 तक घर में लिख दिया होते घरों बाहर में कि इतना साल में घर बन रहा। दूसरा मंदिर मस्जिद गिरजा बना लिखा थी इतना साल में मस्जिद बना, इतना साल में गिरजा बना, इतना साल गुरुद्वारा बना लिखता है ना। और ये पत्थरों की मूर्ति एक हम तो शंकरो भगवान बना सकेला, बजरंगो बोले बना सके, पार्वती बन सीता सब बनता, खाली लीप पोत के ठीक कर चंदन लगावा टीका लगाओ घी जलावा धूम सब जलता, लेकिन वो भगवान है उनको मूर्ख बने वाला अपना मूर्ख बने वाला ये लगा है ना। तो सिख साहब मैंने सरदार साहब कभी भगवान ने माना तो साहब बोले थे वाहे गुरु, वाहे गुरु मतलब का कि जो हमको रास्ता दिखाया, जैसे हम लोग गाँव पहाड़ हमको रास्ता दिखाते हैं, पहाड़ गाँव को भगवान है, लेकिन हम लोग बोलते हैं अरे पिया हो पहाड़ गिरल चलो धसमाल चलो ये बोला ये ना, लेकिन गाँव के पहाड़ ही हमके भगवान है, ओकरे अगुवाई में हम खेती बाड़ी शुरुआत कराई है। जब खेत बाड़ी तैयार हो जाए तो बांध कौन उतारा है पहाड़ है ना, तब तो खेती बाड़ी में शुरू करे वो पंडितवा आवे का झोला टांग के नहीं ना आवा है। जब धान कटनी शुरू हुआ है तो गाँव दिन कौन पूजा करे है पहाड़ गाँव देती में, तब तो हम फिर धान कटनी शुरू कराइए। तो कहाँ राज ब्राह्मण की जगह है। हम इनके यहाँ बनारस विश्वविद्यालय पूरे हिंदुस्तान में टॉप जगह का विश्वविद्यालय है, वहाँ का पंडित है अपन टाइम के एम ए पास है, डबल एम ए है, समझ है। ओकर समझी के लकवा मारलो, रिक्शा में ठेल जावा सारूबेड़ा सरना ले जाके पूजा कराते हुआ। ओकर बेटा एगो एक्सीडेंट कर कमर टूटलो, ओकरो बेटा तू ठेला में ठेला 2 किलोमीटर के ठेल लेला। हम वहाँ 500 गछवा कि पान जी ठीक हो, प्रसादी चढ़ाएंगे। तो लकवा कमर में एक्सीडेंट से और पहला बेटा जो आर्मी नौकरी करता, 20 16 साल में कोई बाल बच्चा नहीं। जितना कमालक है, वैद्य डॉक्टर में खर्चा कर लो, ओकरो कोई बाल बच्चा नहीं। तो पंडितार पंडित में जाके शुरू कर लो, पूजा कर लो। हामिन यहाँ सारूबेड़ा में कोई काम के 7 सप्ताह, 8वां सप्ताह नहीं जाएगा। बस ते पहाड़ से गछवाए पड़ता हूँ बढ़िया से और देख दिल के बात हो बोले पहाड़ हम करे ऐसा बात हो, पहाड़ दे देता हामिन का 20 साल के अनुभव। तो पंडित हुआ कर ले तो ओकर समझी भी लको मारे ठीक हो गए, बेटा एक्सीडेंट हो ठीक हो गए। और जे बड़ा बेटा आर्मी में रहे, ओकर बाल बच्चा ते मने हुआ आवे लगले बराबर 7 सप्ताह आवे बार परिणाम शुरू एक साल में लगा गए। पंडितान माथा टेक के बोल रहे कि बाबा, इससे बढ़ के दुनिया में कोई भगवान नहीं है। हम लोग